अरे बिने, का हे रे? तोला एक ठन झुमरू के बात पता हे रे? नहीं जानो यार। ओह ना, कलेचुप ना थान सिंह के आमा ल ना टोरे बर जात रहिस हे। हाँ। पकड़ा गे। नंगत ले मार खाय साले ह। सही केहेस यार, सीक्रेट बात अउ सीक्रेट पाद सारे के हा छुपाय म नी छुपय। अबे वही दामा भाई। अबे। अबे। ए। डॉन, डॉन, झुमरू डॉन नाम हे मोर। मैं अतका कमीना हंव, मैं अतका कमीना हंव, मोर नाम से एक ठन पारा घलो बने हे। भाठा पारा म जाके लइका से लेकर सियान तक ला पूछ ले, झुमरू डॉन कोन हे, बता दिही। मैं अतका मारथों, मैं अतका मारथों, हगवाथों कम, पदवाथों जादा। ये साले बटवा भरोसा के नाती ता करे। हमरे पारा के ता साले ह। सारा ते कतेक लंगोड़वा हस बे। साले कल बेदरा तोला जादा आथे रे। नहीं भाई, मोला डर लगथे, उतार ना भाई। हाँ? अबे का बे, दुनिया म आजकल मुंह म लगाथे, ते मुड़ी म लगा हस। नहीं भाई, मोर तरवा गरम रहिथे त पानी डाल के लगाए थोर भाई। भाई, वही सांप। कोन कहिथे सिर्फ दिल जलथे? कोन कहिथे सिर्फ दिल जलथे? माँ कसम, गांव में मारे गाड़ी सीट में बैठ के देखो, उजरथे। राम राम मिता। आदा पादा, आदा पादा। तो सरपंच ला जानथस? हाँ, हाँ, हाँ। ओ कोमा म चल दे। अरे भाई, वो बड़े आदमी कहूँ चल दिही यार। साले। हट, तोर ऐसी तैसी तोरे सेती, अरे भग, तोर ऐसी तैसी तोरे सेती, अरे। मोला थोरे पता रहिस ये हाल हनो जी कहिके। साले, तोरे, साले। तुमन कोन हो जी? साले, दिखत नहीं हे? दूल्हा डौका हो, दूल्हा डौका। साले भिखारी मुंह के, फटीचर असन ते खुद दिखत हस, दुल्हन डौका हो कहात हे। हाँ, ज्यादा होशियारी मारथस का? बता भाई, हमर साथ का होय हे? भाई, लॉकडाउन के चलते 10 झन ला आए के परमिशन रहिस हे। ए साले के चक्कर में गुटखा खाए बर चल देंव भाई। हम दोनों के बदला कोन खुसर गे यार, अंदर जान नहीं देते। अब मोर भाई काकर सन गिंजरत होही। त तुम्हर ये हालत कइसे होगे जी? जात रहन भाई घर, फूफा ससुर छेक लिस सारा, इतना मार, इतना मार। अरे तुमन मार देव का ओला? उमन हमन ला मारे, कपड़ा लत्ता चिरा गे, मारी कोनी फूट गे, तब दौड़त दौड़त आएन एकर। माँ कसम ते सही कहत हस भाई, छत्तीसगढ़ में 10 झन के बिगर शादी होइच नहीं सके। काबर कि एक झन दूल्हा होगे, ओकर बाबू होगे, ओकर कका होगे, बबा होगे, है ना, अउ दारू पी के घुंडे बर भाटो होगे, है ना, अउ पाँव धो बर, गोड़ धो बर ममा होगे, हैं, ढेड़हा होगे, है नी? अउ बड़े भाई, छोटे भाई, ओकर, ओकर, ए सब झन, एव तेव करे, 20 झन तो इसने हो जाथे। त का घंटा ल शादी होही? अउ काकरो चार फूफा अउ चार ममा होगे तब? अउ काकरो चार भाटो हो जाथे। एक बात बताओ भाई। बता न भाई। पहिली हमन बिक्कट गरीब रहेन। फिर? फिर लॉकडाउन लग गे। हाँ, तहाँ? अब बहुत गरीब हो गे। माँ कसम, हमर तो 10 के नोट में घलो 5 रुपया लिखे रहिथे। अरे भाई मंगलू, कइसे होही हमर बिहाव रे? कइसे होही यार? मोर तो साले मुंडा ठनक गे। भाई, तोर मुंडा सनक गे ना? हाँ। ओकर एक ठन इलाज हे। हाँ? का, बताओं का? बता ना भाई। डॉन। कोन डॉन? झुमरू डॉन। जब भी काकरो सनकथे मुंडा, एके झन याद आथे, झुमरू डॉन। त लेट काबर हे, अभी ले चल। चलो फिर, चलो। अरे झुमरू डॉन। अबे, कौन है बे? अबे। डॉन, ई मन ना भयंकर गम में हे डॉन, तहीं बचा ले ई मन ला। का बात के तुमन ला गम, कौआ जैसे हवे सनम। No, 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 no. बेटा, चले, जी ले अपन जिंदगी। जाओ, अपन गम भुला लो। ओकर ले मैं गम में मरना पसंद करूँ भाई। ऐसे नहीं हो सके मोर बिहाव। मेरे बिहाव चले। अरे, अरे, सुन तो, अरे, सुन तो, सुन तो जी।